जोहार, रौर मनक स्वागत है। हम doctor Anupama Mishra, assistant professor, TRL Nagpuri, Marwari college, Ranchi. आइज हम सेमेस्टर 6 कर पेपर CC 13 में नागपुरी भाषा कर प्रकीर्ण साहित्य कर अंतर्गत हमरे मन आइज बुझुअल चाहे पहेली कर विषय में जानब। पहेली के नागपुरी में बुझुअल कहल जाएला। पहेली शब्द जे है, संस्कृत शब्द कर पहेलिका कर तद्भव रूप हेके, जेकर माने होवेला विषम अवस्था चाहे उलझन। इके हमरे मने नागपुरी में बुझुअल कहिला। संस्कृत में इके ब्रह्मोदय कहल जाएला। बुझुअल कर परंपरा ढेर पुरना है। वेद में हो कतना पहेली चाहे बुझुअल मिलेला। ऋग में तो इतना बगरा है कि पंडित राम नारायण त्रिपाठी इके पहेली कर वेद कहेना। वेद में बुझुअल के ब्रह्मोदय कहल जा है। ऊ बेरा बुझुअल एगो अनुष्ठान रंग होवत रहे। आगे चल के पहेली कर प्रयोग लोक जीवन में होवे लागलक। रौरे मन जानब कि महाभारत काल में हो पहेली कर प्रयोग होवत रहे। एगो प्रसंग है यक्ष युधिष्ठिर वार्ता। उकर में यक्ष युधिष्ठिर से पहेली पूछेला, बुझुअल पूछेला और उकर जवाब युधिष्ठिर देवेना। लौकिक परंपरा आगे चल के पहेली बन गेलक और 12वीं से 13वीं सदी में अमीर खुसरो पहेली और मुकरी, जे कि एक बरन कर बुझुअल है के कर ढेर रचना कैल हैं। बुझुअल नागपुरी क्षेत्र में हो बगरा देखल जाएला। ई क्षेत्र में बुझुअल एगो मनोरंजन कर साधन रहे। खाली समय में छुआ चाहे बूढ़ा बूढ़ी मने इकर से मनोरंजन करत रहें। दिन भर कर काम कर थकवासी मिटाए के लिए राती बियारी खाल पाछे बूढ़ा बुजुर्ग मने छुआ मन के बुझुअल बुझाएना। सुतेक बेरा बुझुअल बगरा बुझात रहें। बुझुअल तब तक चलत रहे जब तक केहू इके बुझे नहीं पारत रहे। ई हार जीत कर खेल नियर चलेला। कोई जवाब देवे नहीं पारी तो उके हारल मानल जात रहे। बुझुअल सभ्य और अनपढ़ दुइयो समाज में चलेला। कुछ आदिम जनजाति में एखन ई प्रथा कर रूप में चलेला। मंडला कर गौड़ प्रधान और बिरहोर जनजाति में बिहा बेरा बुझुअल जरूर बुझावल जाएला, मुदा झारखंड कर बिरहोर में ई प्रथा नखे। पहेली चाहे बुझुअल जहाँ मनोरंजन कर साधन तो हइये है, दूसर बटे इकर से बुद्धि कर परीक्षा होवेला चाहे बुद्धि के बढ़ाए को काम करेला। बुद्धि के तेज करे के लिए इकर प्रयोग करल जाएला। गांव घरे तो बुझुअल कर बगरा प्रसार है, मुदा शहर में कभी कभी इकर प्रयोग देखल जाएला। पंडित राम नरेश त्रिपाठी कर कहना है कि बुझुअल के सन देवे नियर चीज मानल जाएला। सन देवे के मने कोनो चीज के तेज करे, तो बुद्धि के सन देवे नियर मानल जाएला। ई याद करे के क्षमता के बढ़ाएला। ज्ञान कर एक ठो मशीन है के पहेली। गांव कर ऐसन आदमी मने जे मन की खेती बाड़ी चाहे कोनो काम धंधा में फसल चलते स्कूल जाए नहीं पारत रहें, तो आपन बुद्धि के तेज करे के लिए बुझुअल आदि कर खेल खेलत रहें। इकर परिभाषा कर रूप में फ्रेजर महोदय कर कहना है, पहेली कर रचना चाहे उदय उ बेरा होलक जोन बेरा कोनो कारण से वक्ताके कोनो बात खुलिके कहेक में कोनो संकोच होलक। संकोच होलक कहेक मतलब उ कोनो बातके ठीकसे कहे नाहीं पारलक तो उके लुकाएके कहलक, तो इ होलक पहेली। पहेली कर स्वरूपके जब हमरे मन जानेक कोशिश करिला तो इ पता चलेला कि इकर उद्गम में दुगो तत्व कर प्रधानता है। एक तो मनोरंजन और दूसर उत्सुकता। उत्सुकता मने कोनो चीजके जानेक इच्छा। बुझोइल कर विषय व्यापक और कै बरन कर होवेला। लोक जीवन कर अनुभूति और कल्पना कर बड़ा महीन अभिव्यक्ति होवेला बुझोइल। इकर में चीज कर संकेत हों देवल जाएला। संकेत इतना निश्चित रूप से बताएला कि उकर में कोनो दूसर चीज कर बोध नाहीं होए सकेला। अब हमरे जानब बुझोइल कर वर्गीकरण, पहेली कर वर्गीकरण। नागपुरी पहेली कर वर्गीकरण इ नियर करल जाए सकेला। पहला घरेलू वस्तु संबंधी, दूसरा व्यवसाय संबंधी, तीसरा शरीर संबंधी, चौथा प्राणी संबंधी, पांचवा प्रकृति संबंधी और छठा अन्य। तो 6 गो भाग में नागपुरी पहेली के बांटल जाहे। तो पहला है घरेलू संबंधी। इकर में रोज कर उपयोग आवे वाला घरेलू वस्तु से संबंधित पहेली आवेला। खान पान भोजन से संबंधित घरेलू चीज से संबंधित इकर में आवेला। जैसे कि एगो पहेली है, हरियर बिलई चरका पोंछ, नी जानबे होल मोके पूछ। इकर मतलब होवेला मुरई। ओहे नियर एगो गछ में 3 तियन, तो इकर माने होवेला मुनगा साग, फूल और मुनगा सूटी। ओहे नियर मोरल भेड़ी नकडुबकी खेले। कुआं कर जे लाइट खूंटा में कूड़ रहेला उके कहल जाएला। दूसरा है व्यवसाय संबंधी। खेती बाड़ी कर अलावे उद्योग और व्यापार से संबंधी पहेली इकर में मिलेला। जैसे कि साल भर में कुबड़ हाथी, मतलब हो गया हंसुआ। और काठ कर सेरा कोठरी लोहा कर ठोर, आगे आगे बोकली पाछे पाछे लोर। इके कहना हर फार। वह नियर एगो और है, एगो बुढ़िया उठते उठते कांदेला। इकर है माने ढेकी। इ तई जे व्यवसाय खेती बाड़ी कर संबंधी रहेला उके हमरे मन व्यवसाय संबंधी बुझवेल में लानीला। तीसरा है शरीर संबंधी। इकर में शरीर कर अंग इंद्रिय शारीरिक क्रिया से संबंधित पहेली आवेला। जैसे 32 गछे एगो पतई, इकर मतलब का होला दांत। ओहे नियर एगो ढेला में 7 गो टोका, मूड़ के कहना। चौथा है प्राणी संबंधी। इकर में पशु पक्षी जीव जंतु कर पहेली आवेला। मतलब पशु पक्षी से संबंधित पहेली मन बुझवेल मन इकर में आवेला। जैसे कि नटरी जानी पचरी चढ़े, इकर मतलब होला दिया चाहे दीमक। ओहे नियर ऐठाल जनी कादो खाए, इकर मतलब होला घोंघी। पांचवा है प्रकृति संबंधी। नागपुरी भाषा में प्रकृति संबंधी बहुत पहेली मिलेला। जैसे कि एगो गछ में पैलाए पैला, का के कहे ना। बेल। ओहे नियर गोटेक गछे लाल गमछा, देख तो बूढ़ा तोर तमाशा। ई होलक सेमइल फूल। अब हमरे देखब अन्य। अन्य में कुछ अइसन पहेली आवेला जेके वर्ग में विभाजित नहीं कर सकेना। जैसे कि जाए तो पारेला, आवे के नहीं पारे। कहे के मतलब है कि तीर। ओहे नियर my बेटी कर एक नाव, नातिन कर नाव अंवर, ई बुझवैल के बुझब तब उठाब कंवर। ई होलक महुआ। ई नियर हमरे देखिला नागपुरी पहेली चाहे बुझवैल और उकर वर्गीकरण।